भगवान राम नो युग ने आज नो कलयुग। भाई नमस्कार, राम राम। हमारे चैनल माथे स्वागत है, वागड़ी स्टोरी चैनल माथे। तो दोस्तों, आज मैं आपणे एक बात कहूँ तमने कि जे तमारे दिल तक पहुंची जाएगा, यदि तमे इनी बात के सहमत हो तो मने केजो। दोस्तों, एक टाइम हतो जिनमें भगवान राम नो टाइम हतो, युग तो ही जे सतयुग तो, इनमें मावजी महाराज नो भी जन्म हतो पहले एना टाइम में। एना टाइम में सच बोलवानो धर्म हतो। लोग मन थकी, लोग यदि एने मोड़े थकी कोई भी शब्द काढ़तो तो वचन पूरो करतो। ई वचन कार्य भी सत्य करतो, एक मोड़े थकी केवाई गयो એટલે एनो करवो पड़तो, सत्य वचन माथे हंडता। राम ने युग में राजा होवे या भिखारी होवे, सब बराबर रहता, बराबर दर्जा में रहता। राजा है, भगवान राम खुद राजा था। तार लगनी जंगल में गया, ने राजगद्दी छोड़ी एने पिता नो वचन नो पालन पूरो कीधो, केमके एक वचन हतो, मोड़े थकी एक शब्द वचन तो जे पूरो कीधो वनवास जाई। भाई लक्ष्मण, भरत ने शत्रु, चार भाई प्राण जेवा एकदम मळीने रहता था, जीव जेवा पूरा मळीने रहता था। ने दोस्तों, आज नो टाइम देखो, भाई भाई नो हक ले ले, एवो टाइम या। राम ने युग में नारी नो सम्मान हतो, माता सीता धरती जेवी पूजी जाती थी, ने सावित्री, सच्ची सावित्री मानी जाती थी। आज तो हालत देखो, नारी सुरक्षित नी है, नारी नो सम्मान ज नी है, सम्मान करवा कोने तैयार नी, नारी सुरक्षित भी नी है। राम ने युग में बूढ़ा नो आदर थातो तो, गढ़ बूढ़ा नो आदर थातो तो। बालकों में संस्कार था, लोगों में संस्कार था, ने पड़ोसी में लोग मळी जुळी ने रहता था। आज तो पड़ोसी ने नाम भी नी जाणे। खास करीने बाजार में आपणे देखो, कयो पड़ोसी रहतो हती, कटला साल थई गया तेनो नाम भी नी जाणे, कोण रही रू पड़ोसी भी नी जाणे। गाँव में तो जो हालत ठीक है बनो। भाइयो, આજે આપણે कलयुग में जीवी रहा। स्वार्थ सब करते ऊपर થઈ ગયો है। लोगों ने स्वार्थ એટલો વધી ગયો है कि જેની કોઈ हद नहीं है। भगवान ते वाहे पण पैसा आगळ वधी गया है। पैसा ज भगवान माने लोग, रिश्ता भूली गया है, सब कुछ भूली गया है। पैसा बदले सब कुछ करवा, मरवा मारवा तैयार થઈ જાય। આજે આપણે सच बोलो तो नुकसान ने झूठ वाला तो फायदो उठावे। झूठ वाला ने कोने झूठ एम केवा तैयार नी, ने सच वाला ने मनक की बात, सच वाला ने बात मानवा तैयार नी लोग। આજે मदद करो तो लोग मतलबी कई। ने राम ना युग में जो मदद करता, ई धर्म हतो पहले। पहले लोग एक बीजा ने खातिर मरवा तैयार था, ने આજે एक दूसरा ने खातिर मारवा तैयार થઈ જાય। ने एक बीजा ने समय नी है, टाइम नी है, केने कने बेहीने बात करવાનો टाइम नी है आना जमाना में। भगवान राम कोई मूर्ति मात्र नी था। राम एक विचार है, जे सत्य, प्रेम ने मर्यादा पुरुष में। अगर हर इंसान में थोड़ा थोड़ा राम આવી જાય, तो कलयुग આજે सतयुग में पासो થઈ જાય। भाइयों, राम नो युग वापस तो नी आवे, पण राम ना संस्कार આજે भी अपनावी सको तो बढ़िया रहे। भाई भाई थकी प्रेम करेगा, माता पिता नो सम्मान थाएगा पासो, झूठ कम थाएगा, लालच कम थाएगा, ने सच्ची भक्ति पासी આવી सके। આજે अगर आप एना कमजोर नी मदद करो, एना दुखी नो सहारो बनो, तो हमजो कि सही रास्तो माथे तमे हिंडी रहो। आखिरी बात ई है दोस्तों कि कलयुग बुरो जरूर है, पर इंसान चाहे तो આજે भी राम नो युग, सतयुग पासो शुरू करी सके। नमस्कार। चैनल सब्सक्राइब करजो यदि नवा हो तो। धन्यवाद।